संस्कृति ओडिया को आपण समस्त स्वागत। आज जून 18 तारिख देवगुरु बृहस्पति आज पुष्य नक्षत्र रे आज गोचर करेंगे। एठी 11 जून रु दैत्यंकर गुरु ता होचंती शुक्र सीए एठी ऑलरेडी गोचर करुचंती। तो सेथिपाई यह होची दुई गुरु योग किंबा लक्ष्मी नारायण योग बोली आमे कहि परिबा जहाँकि आपनको पुष्य रे होबा पई जाउची। यह एथिपाई भी श्रेष्ठ कारण पुष्य नक्षत्र होची शनिंकर एक नक्षत्र जे कि आमे कहू जो धर्म अधिपति तांकर कर्म हैला कि आपणकर सबु जन्म जन्मर जो कहते श्रेष्ठ कर्म को सीए ए पुष्य नक्षत्र रे देखती। आउ सेथिपाई यह एक बहुत ही उत्तम धरणर गोचर होगा जाऊँगी कारण देवगुरु बृहस्पति होचंती आपणकर भाग्य आपणकर भविष्य सबु जिनस होचंती बृहस्पति या बोली आपण कहि परिबे। शुक्र होचंती आपणकर धन संपत्ति आपणकर जीवनर जो कहते उत्तम धरणर जो जीवन यापन ताहा सब होची शुक्रंक पाई बोली। एस्थेटिक्स ब्यूटी लग्जरी सब जिनस तांको क्षेत्र रे आसे सेथिपाई यह बहुत ही श्रेष्ठ होगा जाऊँगी। आज आम ये विश्लेषण रे देखिबा को लग्न राशि मानक पई यह बहुत ही श्रेष्ठ होगा जाऊँगी। ता पूर्व सबु नुआ दर्शक बंधु पाखे मोर यह विनती आपन को ये चैनल रो कंटेंट पसंद आसुची जदि आपन लाइक शेयर और सब्सक्राइब करने और जदि आमर कंसल्टेशन दरकार ताहले ऊपर संस्कृति ओडिया रो दिया जाइथिबा ईमेल रे आपण आम सहित संपर्क करें। ठीक अच्छे आज आम जानिबा को मानक पई बहुत ही श्रेष्ठ रवा जाउची। प्रथम ताहा होची आपनकर कर्कट लग्न और कर्कट राशि कारण यह आपणकर लग्न रे हवा पई जाउची। एई जो पुष्य नक्षत्र रे देवगुरु बृहस्पति आउ शुक्र युक्तायुक्तर एईटी आपणकर होची लक्ष्मी नारायण योग आपणकर स्वयं लग्न रे हवा पई जाउची। यह एइथिपाई एते श्रेष्ठ कारण लग्न होची स्वयं आपण आउ आपण एठी जदि आपणकर माने जो कहते मनर जदि किछि प्रयत्न आपण करि आछुंती सिंसियर भाबरे आपणकर सक्सेस होची 100% नै मु केबी 1001% एते माने माने प्रखर रहिबो आपणकर एई समय रे करिथिबार जो कहते पूर्वर करिथिबार कर्मर तार आउटकम बहुत श्रेष्ठ रहिबो। आपण जदि को भाबरे किछि भाबरे भी आपणकर जदि किछि काइंड ऑफ इन्वेस्टमेंट करचंती को काम रे आपण प्रयत्न करचंती निजर को जिंस को आगु को बढ़िया पे आपणकर रिलेशनशिप हो कि आपणकर एडुकेशन हो आपणकर हेल्थ हो सबु क्षेत्र रे बहुत ही श्रेष्ठ आपण जानि परिबे। एते स्पष्ट ए जिंस जहाँकि आपणकर लाभान्वित हबाटा होची माने श्योर शॉट तादरी किछि दुई मत नाही। द्वितीय लग्न और राशि ताहा होची आपणकर बिच्छा लग्न बिच्छा राशि एथिपई कारण आपणकर नवम भावरे ए लक्ष्मी नारायण योगटी हबा पई जाउची। एठी आपणकर भाग्यर भाव आपण एठी जदि आपणकर भाग्य जदि आपणकर किछि भी कर्म जहाँकि आपण माने श्रेष्ठ भाबरे आपण आशा रे थिले आपणकर किछि प्रमोशन हो आपणकर किछि माने जो कहते एब्रोड पाई बोली आपणकर किछि प्रयत्न थिला कि आपणक ऑफिस स्पेस रे आपणकर निज पाई बोली आपण किछि श्रेष्ठ भाबरे कर्म करथिले जहार कि प्रशंसा आपणकर मिलिनी सबु सेही भाबरे आपणकर रिलेशनशिप किछि आपण जहाको आपण एक नुआ आयाम दवा पई चाहुचंती कि आपणकर जो कहते एडुकेशन रे आपण को गोटे भल फॉरेन यूनिवर्सिटी आपण जिया पई चाहुचंती नवम भी होची आपणकर लॉन्ग जर्नी लॉन्ग डिस्टेंस लॉन्ग ट्रैवल ता बोली भी आमे कहू। तो आपण को सबु भाबरे आपण एई क्षेत्र रे बहु मात्रा रे आपण श्रेष्ठ अनुभूति एई समय रे देखिया पई पाउचंती ताहा होची अर्थ सेमिति आपणकर तृतीय लग्न और राशि ताहा होची आपणकर मीन लग्न मीन राशि कारण पंचम रे आपणकर या हबा पई जाउची आउ पंचमटी होची आपणकर जो कुंदनी होची आपणकर पूर्व पुण्य र भाव सेठी आपणकर पुष्य नक्षत्र रे जो लक्ष्मी नारायण योग हबा पई जाउची पूर्व जन्मर करिथिबा कर्मर सबु श्रेष्ठ फल आपण वर्तमान मीन राशि और मीन लग्न मान को मिलिया पे जाउची। आउ एई समयटी एमिति भाबरे रहिबो आपण देखिबे जो कहते आपण माटी भी छुईले ता सुना होई जिवो एते श्रेष्ठ होउची एई समय ए जो पुष्य नक्षत्र रे आपणकर दुई गुरुंकर योग होउची। सेमिति आपणकर चतुर्थ
ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ କୁହନ୍ତିନି ତୁଳା ଲଗ୍ନ ତୁଳା ରାଶି। ଏଇଟା ଆପଣଙ୍କର ଏଇଥିପାଇଁ କାରଣ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱୟଂଙ୍କର ଲଗ୍ନପତି ସିଏ ପୁଣି ଏ ଶୁକ୍ର, ଯିଏକି ଆପଣଙ୍କ ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତିଙ୍କ ସହିତ ଏ ଯୁକ୍ତାଯୁକ୍ତର ଆପଣଙ୍କର ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣ ୟୋଗ ଫର୍ମେସନ୍ କରୁଛି। ଆଉ ଏହା ଆପଣଙ୍କ ଦଶମ ଭାବରେ ହେଉଛି। ପ୍ରଫେସନ୍ ପଏଣ୍ଟ ଅଫ୍ ଭ୍ୟୁରୁ ଆପଣ ଏହାକୁ ଦେଖିପାରିବେ। ଶ୍ରେଷ୍ଠ ହେଉଛି ତୁଳା ରାଶି ଆଉ ଲଗ୍ନମାନଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରଫେସନ୍ରେ ଆପଣ ଏହି ସମୟକୁ ଏମିତି ଦେଖିବେ କି ଆପଣଙ୍କର କରିଥିବାର ସବୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ଜିନିଷ ଆପଣଙ୍କୁ ତାହା ଫଳାଫଳ ହେବ। ଆପଣ କିଛି ବି ଆପଣଙ୍କର ପ୍ରୟତ୍ନ ଆପଣଙ୍କର ଥିଲା, ଆପଣ ତାହାର ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲେ, ଦେଖିବେ ସବୁ ସେଇ ଡିରେକ୍ସନ୍ରେ ଆପଣଙ୍କର କିଛି ଯେଉଁ କହନ୍ତିନି ଦଶମରେ ବି ଆପଣଙ୍କର ଦେଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ବଡ଼ ବଡ଼ ଯେଉଁ କହନ୍ତିନି ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ଆମେ ଆଜିକାଲି କହୁଛୁ ନୂଆ ଯୁଗରେ କି ଷ୍ଟାର୍ଟଅପ୍ ଭେଞ୍ଚର୍ସ, କିଛି ନୂଆ ବିଜନେସ୍ ରିଲେସନସିପ୍ ଆପଣ ଡେଭଲପ୍ କରୁଛନ୍ତି ସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ। କମ୍ୟୁନିକେସନ୍ ଯେଉଁଟାକି ଆପଣଙ୍କର ମାନେ ଯେଉଁ କହନ୍ତିନି ଆପଣଙ୍କର ସିନିୟର ଲେବୁଲରୁ ଆପଣ ଆଶା କରୁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବୋଲି, ତାହା ସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କ ବି ବହୁତ ଶୁଭ। ଆଉ ୟା ବାଦରେ ଯାହା ଲାଷ୍ଟ ତାହା ହେଉଛି ଆପଣଙ୍କର କନ୍ୟା ଲଗ୍ନ କନ୍ୟା ରାଶି। ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ବୋଲି ଏହା ଆପଣଙ୍କର ଏକାଦଶ ଭାବରେ ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି। ଏକାଦଶ ଭାବ ହେଉଛି ଇଚ୍ଛା ପୂର୍ତ୍ତିର ଭାବ, ସେଥିପାଇଁ ବୋଲି ଏହା ବି ଶ୍ରେଷ୍ଠ। ତ ଆପଣ ଏହାକୁ ଏମିତି ଭାବରେ ଦେଖିପାରିବେ କି ଆପଣଙ୍କର ମାନେ ଖାଲି ପ୍ରୟତ୍ନ ନାହିଁ, ଆପଣ ଏବେ ବି ଯଦି କିଛି ଗୋଟେ ଜିନିଷ ନୂଆ କରି କରିବେ ତାହାର ବି ଆପଣଙ୍କୁ ଏଇ ଫଳାଫଳ ମିଳିବା ପାଇଁ ଯିବ। କାରଣ ଏଇଥିପାଇଁ ଏହା ହେଉଛି ଏକାଦଶ ଭାବ। ଏକାଦଶ ଭାବ ହେଉଛି ଇଚ୍ଛା ପୂର୍ତ୍ତି, ଆପଣଙ୍କର ଡିଜାୟାର୍ସ, କିଛି ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ କହନ୍ତିନି ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ କହନ୍ତି ଆତ୍ମକାରକ ବି ଆପଣଙ୍କୁ ଦେଖିବା ଦରକାର। ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ଲଗ୍ନ ଚାର୍ଟରେ ତାହାର କେତେ ଡିଗ୍ରିଜରେ ଅଛି ତାହା ବି ଦରକାର ପଡ଼ିଲେ ଫୁଲଫିଲ୍ ହେଇପାରେ। ଏହା ହେଉଛି ଏତେ ଶ୍ରେଷ୍ଠ କାରଣ ଆପଣଙ୍କୁ 11 ନମ୍ବର ଘରେ ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି। ୟା ବାଦରେ ମୁଁ କହିବି ଆପଣଙ୍କର ଯଦି କେତୁଙ୍କର 3ଟି ନକ୍ଷତ୍ର, ଯେମିତି ଆପଣଙ୍କର ଅଶ୍ୱିନୀ, ମଘା, ମୂଳା, ଆଉ ଆପଣଙ୍କର ଯଦି କୃତ୍ତିକା ଆଉ ଧନିଷ୍ଠା, ଏଇ ଯେଉଁ 5ଟି ନକ୍ଷତ୍ର ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଲି, ଏହା ହେଉଛି ବି ଏଇ ସମୟରେ ବି ବହୁତ ଲାଭାନ୍ୱିତ ହୋଇପାରିବେ। ସବୁଠୁ ଶ୍ରେଷ୍ଠ କଥା ହେଉଛି ଆମେ ଜ୍ୟୋତିଷ ପଏଣ୍ଟ ଅଫ୍ ଭ୍ୟୁରୁ ଜାଣିବା ଦରକାର କି ଲଗ୍ନରେ ମାନେ ଯଦି ଆପଣଙ୍କର ଦଶା ଆଉ ଅନ୍ତର୍ଦଶା ଯଦି ବୃହସ୍ପତିଙ୍କ ସହିତ ଶୁକ୍ରଙ୍କର ଚାଲୁଛି ତାହେଲେ ବି ଏହାର ଫଳାଫଳ ବହୁତ ହି ଶ୍ରେଷ୍ଠ ରହିବ। କାରଣ ଏଇଥିପାଇଁ ଏହା ଏଇ ସମୟରେ କି ଆକ୍ଟିଭେଟେଡ୍ ହେଇଯାଏ। ଏଇ ଯେଉଁ ପୁଷ୍ୟରେ ଯେଉଁ ଆପଣଙ୍କର ଗୋଚରଟି ହେଉଛି ତା ଆକ୍ଟିଭେଟେଡ୍ ହେଇଯାଏ, ସେଥିପାଇଁ ବି ଶ୍ରେଷ୍ଠ। ମୁଁ କହିବି ଆପଣଙ୍କର ଗୋଟେ ଭଲ ଜିନିଷ ହେଉଛି ଏଇ ସମୟରେ ଆପଣ ଯେତିକ ଆପଣଙ୍କର ସାମର୍ଥ୍ୟ ହେବ ଆପଣ ଯାଇକିରି କିଛି ଭାବରେ ଲୋକଙ୍କୁ ଡୋନେଟ୍ କରନ୍ତୁ। ଧଳା ଜିନିଷ ହେଇଥିବ ଆଉ ହାଲକା ୟେଲୋ ବି ହେଇଥିବ, ତାହେଲେ ବି ଆପଣ ଡୋନେଟ୍ କରନ୍ତୁ। ବହୁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଦେଖିବେ ବହୁ ପ୍ରକାରର ମାନେ ଯେଉଁ ଜିନିଷ ଆପଣ କେବେ ଆଶା ବି କରିନଥିବେ, ଆପଣ ଦେଖିବେ ସମୟ ସହିତ ଆପଣଙ୍କର ମାନେ ବହୁ ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ଦେଖିବେ ଆପଣ ଯଦି ଛୋଟ ବି କେଉଁ ଜିନିଷ କରିଛନ୍ତି ତାହା ଆପଣଙ୍କୁ ବଡ଼ ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ ତା'ର ଆଉଟକମ୍ ଆଗାମୀ ସମୟରେ ମିଳିବ। ଆପଣଙ୍କ ସୁଖ ଶାନ୍ତିରେ ବହୁ ଭାବରେ ମାତ୍ରାରେ ବୃଦ୍ଧି ହେବ। ଆଶା କରୁଛି ଆପଣଙ୍କୁ ଏଇ ଗୁରୁଙ୍କର ଏଇ ଗୋଚର ଆଉ ଶୁକ୍ରଙ୍କର ଏଇ ଗୋଚରକୁ ନେଇକି ଆପଣଙ୍କୁ ଏଇ ଭିଡ଼ିଓଟି ବହୁତ ହି ପସନ୍ଦ ଆସିଥିବ।